एक तेल चढ़ गे, एक तेल चढ़ गे, अछरी अउ पछरी, हाँ, खोकसी मछरी, भौजी तोर बहिनी ठुस ठुस पररी हरी। वाह। माँ, मोला पैसा दे ना माँ, मोला जल्दी दे ना माँ, तोर भांची, तोर बहू ला बदिया खवाहूँ माँ। अरे हो, अभी आप मन मिलत रहे हो हमर कका जी से और सेवक राम जी से। अभी आप मन ला मिलात हन छत्तीसगढ़ के अउ सबसे ज्यादा सुपर डुपर हिट युवा दिलों के धड़कन बस्ती का हस्ती ब्रो। मंजन गुड़ाकुड़ गस्ती ब्रो, बाजा ल धर के कल्टी। कल्टी लो। तो ये हरे संगवारी हो हमर सुनील मास्टर जी। कहाँ रहते हो भाई आप? घर में। अब जो गांव है आपके, वो कौन से गांव है? मैं प्रॉपर, मोर गांव हरे बदबनी, कांकेर जिला के छोटे से गांव में रथों मैं, मोर गांव के नाम बदबनी। हाँ, मैं है ना आपके इंस्टाग्राम में रील तो देखता हूँ, लेकिन यूट्यूब में भी कुछ कुछ व्लॉग ला देखे रहो, जैसे आप कोई छट्ठी प्रोग्राम में गे रहे हो और बिहाव विहाव मड़वा नाचे गे रहे हो, मतलब, हाँ। वो मतलब अभी नहीं देखा था, मैं भी शूटिंग में थोड़ा व्यस्त रहे होता, लेकिन बीच में बहुत सारा व्लॉग देखे रहे हो। तो आप मोला बताओ कि आपके कलाकारी के लाइन जो है शुरू कहाँ से होइस, और आप कितना पढ़े लिखे हो, अभी भी पढ़ा लिखा हो कि, अच्छा, आपके शादी हो गई, मैं देखे रहे हूँ, अभी अभी शादी होइस हे, है नहीं? तो ये जम्मो आपके जो टगलू बुचुल के, आपके जम्मो जो सफर है ना, एला मस्त विस्तार से बताते हो, मैं कैमरा बैक करत हूँ। अभी भोजन करने के लिए बुला रहे हैं, थोड़ा सा दूर जाना है। भोजन करे बर बुला दे। हाँ, दूसरे होटल में है आज का, तो आने के बाद दोस्तों हम आपको मिलाएंगे हमारे भाई से। हमन खाए बोजे ल जात हन, भूख लागत हे, पेट में चूहा कूदत हे, अउ चूहा मारे बर मैं हा मुसवा दवाई खाए ल जाऊँ। धन्यवाद। अउ मिलबो हमन यमराज के साथ। यमराज ला घला फॉलो बैक करे मांगू, फॉलो बैक मांगू। ठीक। हाँ, चल, खाना खाए के बाद। जा रहे हैं बनिया गांव, आज का ऑडिशन खत्म करके हम जा रहे हैं बनिया गांव खाना खाने के लिए। हमारे साथ कौन कौन उपस्थित है, उनको बता दियो भाई। ये हमारे फूफू, जो फूफू का डैडी आ गया। ये हमारे पीछे है भाई लुरु भाई साहब लोग। ये लुरु, ये भूरू। जोहार। अब ये मैं कौन हूँ, क्या नाम? चिन्ह के देखो, चिन्ह के देखो। ये हमारे भूरू। अच्छा। हमन जो खाए बोजे ला जावत हन। जावत हन। बनिया टोला। बनिया गांव, बनिया गांव ना भैया? बनिया गांव, बनिया टोला। बनिया टोला। बनिया गांव ना। जय हो। जय हो। अरे भाई, मोरो वीडियो बना दे में। हाँ, हाँ। ऐसे पकड़ दे। बहुत मजा आ गए ना, फिर हमन वही जगह में आ गए। हाँ। हम दूसरे होटल में जा रहे हैं। वहाँ से आ भी गए इनका। तो हाँ, मैं हाँ सुनील भाई से पूछने वाले रहे हूँ कि कलाकारी की लाइन में कैसे टाइप के आ हो ऐसे करके गा, ये लाइन में कैसे एंट्री हुई ऐसे करके। अब शुरू शुरू में जब हमन ला मतलब नॉलेज नहीं रहिस ना, हाँ। तो अपन शौक पूरा करे बस वीडियो डालते जान। हाँ। अलवी जलवा जैसे भी। और सबसे पहले तो मैं हर गाना लिपसिंग, हाँ, हाँ, हाँ। दूसरा मन के वो बना रहे हैं। वो कॉमन जेला सब करते हैं। हाँ, हाँ, सब। वो टाइम रहिस हे टिकटॉक। हाँ, हाँ। वहाँ से मोर चालू होइस हे, जेमे कि मैं भी सोचे कि अपन खुद से बनाऊँ, हाँ, हाँ। है ना? तो ये बनाए के वजह वो रहिस हे कि जैसे हमर गाना वाला के व्यूज कम रहा है और जो खुद से बना रहा ना, हाँ। कंटेंट अपन खुद के आवाज से, खुद के। ओकर मन के व्यूज, लाइक्स बहुत ज़्यादा है। तो फिर वही सोच के मैं भी कॉमेडी, हाँ। जो खुद के आवाज से बना रहा है, तो में ज़्यादा व्यू मिलेगी। हाँ, वो सोच के मैं चालू कर दिया टिकटॉक से जर्नी से। तो ऐसे करत करत चलत रहिस काफ़ी अच्छा। और मैं मतलब बनाते जात रहे टिकटॉक में। हाँ। हाँ, वो टाइम से हम कमलेश नागेश भैया मन गए, ओकर मन से भी कुछ कुछ ऐसे सीखा जाए। फिर कुछ दिन में अपन वो टिकटॉक हाँ। स्वाहा। स्वाहा हो गए। तो मोर वहाँ से 14,000 लगभग, हाँ, 14,000 फॉलोअर्स हो गइस। हाँ। फिर हम भी हिम्मत नहीं हारे। और कुछ कुछ ऐसे ओमन में बैन हो गए। फिर इंस्टाग्राम भी चलात रहे, लेकिन वो टाइम तो पाँच जन लाइक कर देते, तो लाइक करे तो हम बहुत इंस्टाग्राम के सीजन बहुत कम रहिस हे, मतलब ज़्यादा जाने नहीं इंस्टाग्राम में। हाँ, ज़्यादा नहीं जाने थे। तो फिर ओकर बाद यूट्यूब चैनल बना। तो कोई दोस्त बोले कि इंस्टाग्राम में ज़्यादा पॉपुलैरिटी मिलिस कि यूट्यूब में? मोला? हाँ। पॉपुलैरिटी तो व्हाट्सएप पे मिली। व्हाट्सएप स्टेटस में? व्हाट्सएप स्टेटस से ज़्यादा पॉपुलैरिटी मिली। हाँ। हाँ। नहीं, जो छत्तीसगढ़ के जो बच्चा बच्चा मन जानथे, ते वाले पॉपुलैरिटी कहात हँव, जेला पूरा दुनिया जानी, मतलब कौन से चीज़ में ज़्यादा फेमस होए हो? हाँ, वही है। इंस्टाग्राम के माध्यम से कि यूट्यूब के माध्यम से कि व्हाट्सएप पे? व्हाट्सएप के माध्यम से। अच्छा, जो हाँ, जो काबर कि कोई वीडियो व्हाट्सएप में ज़्यादा वायरल होइस हे? वायरल होइस हे, हाँ। अच्छा, हाँ। व्हाट्सएप में, मतलब हर कोई स्टेटस। हाँ, हाँ, हाँ। स्टेटस, हाँ। तो वो कौन से वीडियो हरे रे? मैं नहीं बता। बता ना। संगवारी हो, हरे मैं गाना बना रहे हूँ। पहले तो मैं अलग ही टाइप से बना रहे हूँ, तो फिर मैं हर गाना बनाया, जेमे कि मोर गाना वायरल होइस हे, माँ मोला पैसा देना। माँ मोला पैसा देना। 2-3 साल तो हो गइस हे। हाँ, एक बार और गुनगुनाना। माँ मोला पैसा देना माँ, मोला जल्दी देना माँ, तोर भांची तोर बहू ला बदिया खवाहूँ माँ, माँ मोला पैसा देना माँ। ठीक, तो ये गाना रहिस हे, लेकिन जो गाना रहिस हे ना, बदिया के जगह में पहले भजिया बोल रहे। हाँ, भजिया बोले, हाँ। मतलब, वो रहिस, लेकिन कॉमेडी के तौर पे मतलब बदिया बना दे, ऐसे। लेकिन कंफ्यूज ये भी रहिस पब्लिक मन कि बदिया बोले हे कि भजिया बोले हे। लेकिन ओरिजिनल में बदिया, बदिया बोले तो सूरा साग, हाँ। हाँ, अच्छा। हाँ। तो अब एक ठो कहूँ, एक ठो नहीं से, का है, ओ भौजी तोर साड़ी पदरी। तो जी हाँ, एमन तो अभी है, जैसे कि बाजा बजैया हो गई। हाँ। अभी तो एक जैसे बनते हैं। वही मतलब जो अच्छा लोकप्रिय तेन मतलब थोड़ा सा गुनगुनाना। एक तिल चढ़ गे, एक तिल चढ़ गे, अछरी ओ पछरी, हाँ खोकसी मछरी, भौजी तोर बहिनी ठुस ठुस पररी हरे। वाह। मतलब हकीकत बात बतात हूँ, हाँ, कि जो गाना मोला एकदम अच्छे लगथे ना। हाँ, एकदम जो मन में बैठ जाथे, जब गुनगुना रहे। और जैसे कि कोई भी, हर कोई के मतलब होथे कि एक ठन गाना मुंह में बस गए रहथे, हाँ, है ना? कहीं भी जात रहे तो वही गाना गा देबे, कहीं घूमबे ना तो वही गाना। हाँ। इसी टाइप से बस जाथे एक ते चढ़ गे वाले बैठ गए। हाँ। ओकर बाद में बाजा बजैया एकदम फेमस होइस। हाँ, बाजा बजैया तो बहुत सारा है। हाँ। तो वही जैसे गाना अच्छा लगता ना मोला, तो गाना के धज्जी उड़ैया मैं। हाँ। अच्छा, मैं ये बात पूछना चाहत रहे हूँ, आप कौन गांव के हरो, कितना पढ़े लिखे हो, एला बताते हो। तो मोर गांव हरे ग्राम बदबनी, जे ह पड़थे कांकेर जिला में, नरहरपुर ब्लॉक के अंतर्गत। और छोटे से गांव है, ज़्यादा बड़ा तो नहीं है, जेमे कि 100 छानी लगभग लगभग। अब जैसे कि परिवार मन अगर बढ़ जाथे ना, तो अभी थोड़ा बहुत बढ़िस होही, लेकिन 100 छानी। और मोर पढ़ाई हो गई कॉलेज, कॉलेज पूरा कंप्लीट करे हूँ मैं यहाँ, बीए लेके पढ़े हूँ। अच्छा। हाँ, बीए लेके। और फिर मैं पढ़ाई अभी करत रहे हूँ एमए के, 2022 में। हाँ, तो एमए के पढ़ाई करे हूँ, फर्स्ट सेमेस्टर दिला के सेकंड ला क्लोज। अच्छा। पढ़े के मन ही नहीं। और घर में आपके कौन कौन रहते हैं? तो मोर घर में ना माँ, पापा और मोर तीन झन भाई हैं और मैं अकेला हूँ। अच्छा, अभी बर बिहाव नहीं हुए हैं? अभी बर बिहाव नहीं हुआ, देख त इंस्टाग्राम में सब देखत रहथन ते मन ह डुप्लीकेट हरे। हाँ, हमन सब डुप्लीकेट हरे। अच्छा, तो बहुत बढ़िया लागिस मोला आपके साथ में बातचीत करके, आपके साथ मिल के। और ये तो कैमरा के सामने में 5 मिनट की वीडियो बनाथे, लेकिन जो कैमरा के पाछू में जो अच्छा, मतलब जो व्यवहार बने हे हमर मन के, अच्छा खासा जो, वो मतलब बड़ा मजा आइस हे आपके साथ में। जो रियल है, हम हाँ, जो रियल है, एकदम यार, एकदम घुलन, मतलब मिलनसार हो आप। बहुत अच्छा लगिस। मैं तो ऐसे भी हूँ, जैसे कोई मिल जाथे तो फट से मिल जाथे, एकदम मिलनसार। हाँ। ऐसे लगथे कि मतलब हम पहले से मिल चुके हैं। हाँ, हाँ, हाँ। बहुत बढ़िया। तो ज़्यादा कुछ नहीं बोलना चाहूँ। हमर भैया जी के चैनल हे कोमल दास साहू। कोमल दास साहू। तो जितना मोला मया दुलार देथव, ओकर से ज़्यादा मया दुलार देव भैया के चैनल ला। आधा तो दूंगा। हाँ। और चैनल ला अगर नया आए हो ना, ते मन ना सब्सक्राइब कर दो, वो जो बटन लिखा है सब्सक्राइब, वो टुक ले छीं दो, और ना ऑल में क्लिक कर दे रहो, ताकि ना हमर बड़े भैया के व्लॉग भी आते रही अच्छा सा वाला, देखी। और ये मन ह तो बहुत बड़े प्लेयर है, और मन शॉर्ट में भी बनाते हैं। ए लुरु, ए गुरु, हाँ। लुरु तो रहा है, ये हमारे गुरु भैया। हाँ। एकर मन के मूवी अच्छे, बहुत अच्छे एक तो मूवी है। आज के नवा पीढ़ी ला आप मन का संदेश देना चाहो? नवा जो लइका मन आप ला देख के सीखथे, जो मन ह देखते भार कथे कि बस्ती का हस्ती ब्रो, मतलब तो देखते भार बोल डरथे। ओ मन ह यदि नवा वीडियो अपन आपके टाइप के आप ला कॉपी करना चाहे, फिर आप जैसे कुछ वीडियो बनाना चाहते हो, मतलब कैसे टाइप के संदेश दो, आपकी स्ट्रगल के बारे में बताओ। तो मैं हर जैसे नवा नवा क्रिएटर हो, नवा संगवारी हो या फिर उभरते कलाकार हो। हाँ, लेकिन एक चीज़ बता दूँ, जे चीज़ में अगर इंटरेस्ट है, रुचि है ना, वही में काम में लग सफलता मिलेगी। हाँ, हाँ, मतलब वही ला एकदम फोकस करो। हाँ, वही मैं कहना चाहता हूँ। अब कॉपी तो हर कोई करते हैं, एक दो, हाँ, सीखते हैं। और या फिर कोई कोई बोल देते हैं ना कि कॉपी करत है, सो कर, लेकिन जितने भी क्रिएटर है या फिल्म दुनिया है, अब हम तो छोटे छोटे हैं, बड़े बड़े मन भी करते हैं कॉपी। हाँ, तो ये सब ऊपर नीचे होते रहते हैं, है ना? एकदम टू कॉपी नहीं, हाँ, मिलती जुलती होती है, हाँ, हाँ। लेकिन कुछ ना कुछ तो लेते हैं। तो वही जे चीज़ में लगन है, वही ला आप मन फोकस करो और सक्सेस आराम से मिले। बिल्कुल, बिल्कुल। हाँ। बहुत बढ़िया भाई साहब, दिल से ताली बजा रहे हैं। बहुत हाँ, बढ़िया, धन्यवाद। बहुत बढ़िया लाइक करो, साथ मिलके। लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर लेहो। हमन मिलबो एक ठन नया पिक्चर बनबो। हाँ, और भैया के पिक्चर है ठकुर बुचुर वाला। ठीक है। अभी जे पिक्चर के ऑडिशन में हम, वो पिक्चर के भी नाम रिवील नहीं हुआ है। हाँ। वो बाद में हो, तो हाँ। बहुत जल्दी हम सब एक साथ दिखने वाला है, एक पर्दा मया दुलार दे हो, फ्रेम में। जैसन कि हमन ला इंस्टाग्राम और यूट्यूब में मया दुलार देते हो, उसने हमार मूवी अब आही कि नहीं आए, लेकिन आही। भविष्य में। कभू ना कभू तो आही। त उसने मया दुलार दे हो, भक्कम मया करो, ठीक है। त ये घोषणा के समापन हमर बड़े भैया करी। बिल्कुल, आज के वीडियो लेकर समापन करत हन हमन। तो आप मन पूरा वीडियो ला उरकत ले देखे हो, एकर बर बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो। और छोटे से कमेंट कर दे हो कि कैसे लगिस। हाँ, बिल्कुल, आप मन हा बिल्कुल कमेंट करके जाओ, ठीक है? कमेंट करो और कैसे लागिस तेला बिल्कुल अपन प्रतिक्रिया हमर तक से पठाओ भाई। हाँ। आप मन के कमेंट के अगोरा करब हमर YT जेमे कि आप मन जो अच्छा से कमेंट करो तो हमन मन ला और सीख मिली, मतलब का गलती मोटिवेट करते हैं, प्रोत्साहित करते हैं हर एक कमेंट। हाँ। कुछ कमेंट तो डिमोटिवेट कर देते हैं, लेकिन कुछ सकारात्मक जो कमेंट्स है ना, वो हाँ। इतना डबल टिबल स्फूर्ति ऊर्जा बढ़ाते हैं। अब एक तो हमन इग्नोर करथन जो नेगेटिव जो हाँ, नकारात्मक ना। हाँ। वैसे अभी तक से मोर संगवारी मन हा तो अभी तक से कोई नकारात्मक कमेंट नहीं करे हो संगवारी हो। लेकिन आप मन के हमेशा सकारात्मक ही कमेंट आते हो, बहुत बढ़िया लगता है, आप मन के सपोर्ट मन मिलते रहते हैं। और बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। बन। तो संगवारी हो, हमन ह मिले हन ना, इतना हमन घुल मिल गए हन। त ए ह बजाथे मैं आर्गन अपन मोबाइल में, अब मैं मोर मोबाइल में बजात हूँ पैड। अब जब बड़े बड़े दिग्गज, बड़े भैया मन ओहा डिस्कस चलत हे, त हमन दोनों भुरु। लुरु अउ भुरु। लुरु उधर है, हम हाँ, दोनों भुरु। दोनों भुरु। एक भुरु सुत गया है। इधर। सो गए। और हमन दोनों जन टाइम पास बजात। गीत संगीत में मगन हन। हाँ, मतलब बोर यस हमन मन हमारा सन आदमी मतलब बोर लग नहीं सके। लग नहीं सके। तो मतलब बिल्कुल हमर मन के अउ मोबाइल रहती ते हमर मन के गीत संगीत मतलब अलग सुनाते हो। कौन सा गाना बजाना है अभी? मैं चाहता हूँ वाला। हे जो तेरी पायल की छम छम, हाँ। है। ओला बजाबो, ओकर बाद मैं चाहता हूँ दिल मैं तुझे दिलो जान की तरह। की तरह, ओला बजाबो। अभी अब्बड़ कन गीत बजान, कौन कौन से गीत बजान अभी? गौरा गौरी, नहीं, हाँ, गौरी गौरा वाले। सुतै मोर गौरी सुतै ना, वो ये ना। हाँ, ओकर बाद में एक ठन जस गीत चलिस, हाँ। कंकालीन मोर माया वाले। कंकालीन मोरी अब ओकर से पहले एक ठन छत्तीसगढ़ी धग्गी चिकड़ी चिग्गी चिकड़ी वाले। हाँ। एक ठन भगत रे रिक्शा वाला, हाँ, वो भगत वाला। और सबसे पहले हमर वाला चली। माटी ला भूल झन जाबे। हाँ। मतलब लिरिक्स तो मैंने इही माटी मा संगी, महूँ भुला गया। तो ये हमर चलत हे, अउ बिल्कुल एकर आर्गन में अच्छा पकड़ हे एकर, मतलब बेंजो में। अउ मोर हे कोती मोबाइल वाले पैड में। अउ हमर मन के अच्छा जुगलबंदी जमत हे। भले गाओ गा बत बनी वो संगी, तीर तीर जाके बुहार गा। हाँ। बालक बालक बाजा ल बजाथन, सबो सगा ल जोहार गा। जोहार गा। चिक द चिकड़ चिक चिकड़ दिंग, चिकड़ चिक चिकड़ चिक द चिकड़ चिक चिकड़ दिंग, चिकड़ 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 चिक चिकड़ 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 चिक। हमर कर बाजे नहीं, तो मुंह बजा देते। दंगड़ चिक दंग। दंगड़ चिक दंगड़ चिक चिक। इल्ले ने शुरू करना था। चिक चिकड़ी चिक दी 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 दी चिकड़ी चिक दी चिकड़ी चिक। क्रुक तिक दी दिक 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 डिस। अइसन टाइप के हमर मन के भारी हमर मन के उदबिरसी वाले बुता चलत हे हमर। अब जो भाई, जे मन वो घर पेड़ेच वाला रे, वो। अच्छा, वो पेड़ वाला। पेड़ेच वाला थे, वो भांचा सुत गे। हाँ, हमन दरवाजा लगा देन, कोनो डिस्टर्ब मत हो, देखिए वो। अच्छा, चलो, हमन के गीत संगीत डिस्टर्ब हो गया था। दो एक चल। भारी आनंद लेवत था हमारा। काबर के हमन कोनो काल मिले हन, कोनो काल अब पता नहीं अब कब वास्तव में पहली बार ही मुलाकात है, लेकिन ऐसे लगत हे जानो मानो पहली बार नहीं, हमन बहुत पहले मिल चुके। मैं तो सुनील भाई बहुत पहले जानते छो, ओकर वीडियो मन ला देख देख के, काबर कि यह स्टार फेम में आ जाथे, और हम जूनियर फेम में आ जाथन। त एला तो हमन पहले से जानते चले हन। अब ये भाई हा हमर लुलु फिल्म देखे रहिसे, वो मा कमेंट भी कर रहिसे। बहुत अच्छा। अब मैं ओकर रिप्लाई कर दे हूँ। जेमन नहीं देखे, वो मन जाके देखो, लुरु, लुरु भाग 1, भाग 2, भाग 3। अब हमन मन 4 में आ सकथन। हाँ, 4 में बिल्कुल बराबर 4 में। और जो अन्य जो हमर मन के और रही ना, जो यूट्यूब प्रोडक्शन नहीं, कभू न कभू मिलबो, लेकिन बिल्कुल, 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 अब मिलबो, अब मुलाकात हो गए, अब बिल्कुल मिलत रहबो हमन। ले, अब तुमन सुतो, हमन मन अब एक बाजा बजाथन। हाँ, अब हमन बाजा बजाथन।